जय धर्मे। तो इन्ना एम पलमी पद्दा जो भंडरा लोहरदगा नू पड़री, सात पड़हा कुँड़ुख़ पब्लिक स्कूल पलमी लोहरदगा की धरती नू इन्ना दव ले से एम ख़द्द ख़र्रर हॉस्टल नू रअनर, पढ़नर, लिखनर और बाहरिन ती हूँ बरनर पढ़आ गे। तो होरमा ख़द्द ख़र्रर गे दव से रआ गे, दव से पढ़ोर लिखोर और समझदार मनोर और अपना धर्म की रक्षा सुरक्षा गे हमेशा बचपन तिम आर गही मनोस्थिति नू, मनोवृत्ति नू ओन्टा जागृति पैदा मनो। से ले इन्ना एम स्कूल गही जो प्रांगण रई, असन चाला शक्ति झंडा इजता लगदम और संगे संगे एड़पा नू धर्मेस गही नामे ननर गही करम शक्ति झंडा इजता लगदम। प्रिंसिपल संजय उराँवस और इस गही धर्म पत्नी रई, ई दोनों झनन मिलजुल के बहुत ही अच्छा से स्कूल चलबआ लगनर, दव से पढ़ाई मनी और दव ले से ख़द्द ख़र्रर स्वस्थ रअनर। तो अगर नेका गे जरूरत पड़ रई, अगर एडमिशन गुट्ठी नन्ताना गे और पढ़ाई नन्ताना गे, तो जरूर जरूर संपर्क नन्ना की कोशिश ननके। निंग्है एवंदा नंबर हेको तेंगा तो? 6201570609। तो ये मोबाइल नंबर हेको, अगर निमा गे जरूरत पड़रो तो जरूर जरूर संपर्क ननके। आध्यात्मिक स्कूल हेको, नम्है धर्म बछरो, नम्है संस्कृति बछरो, नम्है पहचान बछरो, ई लेखा दव से नलख मना लगी रई। कै साल लगभग मंजा केरा निंग्है? लगभग 5 साल मंजा केरा। 5 साल ती चलरआ लगी रई और ख़द्दर अक्कुन 30 ठो हॉस्टल नू रअनर और बाहरिन ती 60-70 झन रअनर और छः क्लास गुट्ठी चलरआ लगी रई। जय धर्मे। चाला आयो, प्राकृतिक नाम ननर शक्तिशाली पूजा नना लगदम। प्राकृतिक नाम ननर शक्तिशाली पूजा नना लगदम। हे प्राकृतिक, हे प्राकृतिक, अम्म सिंदरी पूंप तिख़िल चिआ लगदम धरमे। अम्म सिंदरी पूंप तिख़िल चिआ लगदम धरमे। प्राकृतिक शोभा गुण चिके। प्राकृतिक शोभा गुण चिके। ख़द्द ख़र्रर पढ़ोर लिखोर स्वस्थ रओर धरमे। ख़द्द ख़र्रर पढ़ोर लिखोर स्वस्थ रओर धरमे। जय चाला आयो। जय चाला आयो। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। प्राकृतिक शक्ति सवंग चिके। प्राकृतिक शक्ति सवंग चिके। तो ई लेखा एम इन्ना पलमी भंडरा लोहरदगा के धरती नू प्रिंसिपल संजय उराँव, प्रिंसिपल लक्ष्मी उराँव ईर गही स्कूल नू दव से शक्तिशाली पूजा मना लगिया और प्राकृतिक ही स्वभाव के अनुसार, प्राकृतिक ही आशीर्वाद के अनुसार एम अक्कुन पूजा नना लगदम, ताकि ईर गही स्कूल गही कोड़ा कोड़ा, हर कोड़ा नू दव से आशीर्वाद ख़क्खना चाही चाला आयो गही, और ई स्कूल नू पढ़ोर लिखोर समझदार मनोर होरमर ख़द्द ख़र्रर और कामयाब मनोर, अदिगे एम अक्कुन अर्जी बिनती नना लगदम प्राकृतिक ही शक्ति गने। जय सधर्मे। सेवा नन्दम, निंगन पूजा नन्दम। जय सा धर्मे। तो ई सात पड़हा कुँड़ुख़ स्कूल गही ख़द्दर हिकनर, ई दवले से प्रत्येक रोज ईर एमा ख़ज्जरार की बिनती, भजन, प्रार्थना ननर। विशेषकर बृहस्पतिवार गही उल्ला नू विशेष ध्यान चिअनर और विशेष तरह से पढ़ाई लिखाई के साथ साथ नू धर्म क्लास भी चलरई। तो नम्है ख़द्दारिन एन्नेम सिखबा, पढ़ाई के साथ साथ नू प्रार्थना और प्रार्थना के साथ साथ नू पढ़ाई और कोहार गे भी अख़ना रई और समझना रई कि नमा गे धर्मेसिन मल्ला मोदना, काम धंधा नन्ते हुए, धर्मेस गही नामे नन्ते हुए नाम अपना जीवन सुखमय बनोत, शांतिमय कमोत। तो ई ख़द्दर गही एकासे निमा गे एरर की लग्गा लगी, नीम जरूर तेंगना गही चिहुट ननके और निमा गे दव लग्गा लगी तो कमेंट्स ननर की तेंगके। जय सा धर्मेस। तो ई लेखा ख़द्दर अक्कुन होरमर करम झंडा इच्चा, धरम झंडा इच्चा, होरमर अक्कुन धरती आयोन ती आशीर्वाद होआ लगनर। केतना सुंदर, केतना बढ़िया लग्गनर, केतना बढ़िया से आशीर्वाद होआ लगनर। और मास्टर रअनर ईर होरमर दवले से अपना मनोकामना पूरा नना गे आशीर्वाद नेआ लगनर। जय करम बाबा।